सिद्दीकी साहब, अब ज़ाहिर है दो जजेस के खतूत सामने आ गए हैं जो कल की प्रेस रिलीज की बिल्कुल नफी कर रहे हैं। फिर ये ऑडियो रिकॉर्डिंग सामने आ गई है जिसमें अटॉर्नी जनरल ये कहते हुए सुने जा सकते हैं। ये क्या मामला है एग्जैक्टली, अब आप क्या समझ रहे हैं? जी हाँ, इसको शाहजेब अगर इसको हम बहुत ब्रीफ कर लें तो उसमें हम जो कहते हैं ना कि हार्ट ऑफ द इशू जो है उसके तरफ जाते हैं। जो कल प्रेस रिलीज जारी हुई थी सुप्रीम कोर्ट की तरफ से, जब ये खबरें आई कि चीफ जस्टिस की 5 नामजदगियां जो हैं उनको मुस्तरद कर दिया गया है ज़राए के हवाले से, तो फिर उसके बाद सुप्रीम कोर्ट PRO की तरफ से एक प्रेस रिलीज जारी की गई। उसके अंदर ये कहा गया, The proposal to defer the meeting was supported by Mr. Justice Ejazul Ahsan, Mr. Justice Sajjad Ali Shah, Mr. Justice Retired Sarmad Jalal Usmani, and the Attorney General of Pakistan. It was accordingly decided to defer the meeting. The date of the next meeting will be communicated later on. अब यहाँ पे एक ये इस बात को मद्देनजर रखिएगा कि PRO की प्रेस रिलीज कह रही है कि जस्टिस सरमद जलाल उस्मानी, जस्टिस सज्जाद अली शाह और जस्टिस एजाजुल एहसन और अटॉर्नी जनरल फॉर पाकिस्तान उन्होंने कहा कि मीटिंग को डेफर कर दिया जाए। अब जो इस पर अगला नुक्ता जो है वो आ जाता है। अब ये जो सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान ने अपनी तकरीबन पूरी जो मीटिंग है उसकी वो मैंने 3 घंटे लगाकर वो उसको सुना है। उसमें पहले जो है जिसमें जस्टिस सरमद जलाल उस्मानी जो हैं वो जो 4 हाईकोर्ट के जजेस हैं उनमें से एक फलफोटो जो हैं सिंध हाईकोर्ट के जज, उनकी नॉमिनेशन को मुस्तरद करते हैं और बाकी को अप्रूव करते हैं। वो डेफर का, एडजर्न का ये लफ्ज इस्तेमाल नहीं करते हैं। इसी तरह से फिर जस्टिस सज्जाद अली शाह की बारी आती है। जस्टिस सज्जाद अली शाह जो हैं वो 5 की 5 जो हैं वो जो नॉमिनेशंस हैं उनको सपोर्ट करते हैं और उनको कहते हैं कि इनको जज बनना चाहिए। उसके बाद जस्टिस एजाजुल एहसन हैं और जस्टिस एजाजुल एहसन भी और जस्टिस शाहिद वहीद के हवाले से जो है वो बताते हैं कि उनकी बहुत अच्छी जजमेंट्स हैं, वो इनोवेटिव जजमेंट्स लिखते हैं एज कंपेयर टू दी जो सिंध हाई कोर्ट के जजेस की जो नॉमिनेशंस आई हैं उनके हवाले से। और वो फिर वो भी जो है इन 5 जजेस को जो है वो सपोर्ट करते हैं कि इनको अप्रूव किया जाए। अब ये तीनों वो जज साहिबान हैं जिन्होंने यहां पर एडजर्न या डेफर का लफ्ज इस्तेमाल नहीं किया है। ये उस रिकॉर्डिंग है, वो आप सुन सकते हैं, वो सुप्रीम कोर्ट की वेबसाइट के ऊपर मौजूद है। उसके बाद अटॉर्नी जनरल फॉर उसके बाद बात आती है जस्टिस सरदार तारिक मसूद की। जस्टिस सरदार तारिक मसूद मेरे ख्याल में वो जज हैं जो सबसे ज्यादा प्रिपेयर्ड थे और उन्होंने एक डेटा के साथ और जजमेंट्स की रेशियोज के साथ कि किस जज की कितनी जजमेंट्स जो हैं वो सुप्रीम कोर्ट ने अपहेल्ड की हैं, कौन से जज की, वो कंपैरिजन है पूरे का पूरा जो कि जस्टिस तारिक मसूद ने अपने उस जो मीटिंग है उसके अंदर वो दे रहे हैं। और उसके बाद वो सारा डाटा देते हुए वो ये कहते हैं कि जो सीनियरिटी का प्रिंसिपल है उसको करना चाहिए। और एक बड़ी अहम बात वो करते हैं कि एंटीसिपेटेड वैकेंसी का कॉन्स्टिट्यूशन के अंदर ही नहीं है। ये नहीं हो सकता कि कोई अपने सक्सेसर को सुप्रीम कोर्ट का जज नामजद करे। अगर ऐसा करना है तो फिर हम सबको जो है इख्तियार होना चाहिए, लेकिन वो कहते हैं कि ये आइन के बरखिलाफ है ये बात। अच्छा, उसके बाद जैसे सरदार तारिक मसूद जो हैं वो इन 5 की 5 नॉमिनेशंस को जो है वो मुस्तरद करते हैं। और जो जस्टिस कैसर रशीद जो पेशावर हाई कोर्ट के जज हैं उनके हवाले से वो ये कहते हैं कि इनका अलग से मामला हो कि जो चीफ जस्टिस के अंदर और जो हाई कोर्ट्स के जजेस हैं उसमें इनकी सीनियरिटी कितनी बनती है और इनकी जजमेंट्स का एनालिसिस किया जाए। और वो बिलखुसूस अतर मिनल्ला जस्टिस अतर मिनल्ला जो हैं इस्लामाबाद हाई कोर्ट के, उसके ऊपर बात करते हैं और वो कहते हैं कि उनकी जजमेंट्स जो है इंटरनेशनली अप्रिशिएट किया जा रहा है उसको। और वो क्योंकि सीनियर मोस्ट जज हैं और जस्टिस अहमद शेख जो हैं वो सुप्रीम जो सिंध हाई कोर्ट के जज हैं, चीफ जस्टिस हैं, उनकी रिकमेंडेशन एज एडहॉक जज हुई है, वो एलिजिबल हैं तो उनको लेके आया जाए। और दूसरे नंबर पे जस्टिस अतर मिनल्ला को लेके आया जाए। यहां पे एक और बात भी बहुत जबरदस्त सरदार तारिक मसूद की इस ऑडियो के अंदर हम सुन सकते हैं, जिसमें वो कह रहे हैं कि जब मैंने ये मामला उठाया तो चीफ जस्टिस पाकिस्तान ने कहा कि 165 के तहत इस्लामाबाद हाई कोर्ट से सुप्रीम कोर्ट में जज लेने की कोई गुंजाइश नहीं है। उस पर काफी तवील बात की है जस्टिस सरदार तारिक मसूद ने और उन्होंने ये कहा है कि ये बात गलत है। मैंने पहले भी बात की
کی تھی, کیونکہ اس سے پہلے ہمارے پاس پریسیڈنٹ موجود ہے, وہ لفظ ہائی کورٹس کے حوالے سے ہے, اسپیسیفکلی اسلام آباد ہائی کورٹ کے حوالے سے نہیں ہے. اور ماضی میں پریسیڈنٹ ہے کہ اقبال حمید الرحمان صاحب جو اسلام آباد ہائی کورٹ کے چیف جسٹس تھے, ان کو سپریم کورٹ میں ایلیویٹ کیا گیا تھا. اور اس حوالے سے یہ بات جو ہے یہ بھی بڑی تفصیلی اور فصاحت کے ساتھ ہوئی ہے, جس کے بعد وہ یہ تمام ریکمنڈیشنز جو ہیں وہ مسترد کرتے ہیں. اب اس کے بعد جو ہے وہ لا منسٹر کی باری آتی ہے, اور لا منسٹر جو ہیں وہ سینیورٹی پرنسپل کے اوپر, بار ایسوسیشنز اور اس کے اوپر وہ امیر بھٹی کی جو ججمنٹ ہے جو پارلیمانی پارٹی کے اختیارات کو کم کرنے کے حوالے سے اس کا حوالہ دیتے ہیں, اور وہ ان تمام نامینیشنز ہیں ان کو ڈس اپروو کرتے ہیں. پھر بات یہ آتی ہے اٹارنی جنرل فار پاکستان کی. اٹارنی جنرل فار پاکستان جو ہے وہ اپنی اس آڈیو کے اندر یہ کہہ رہے ہیں کہ جناب جو بھی ہماری بہت بھاری ذمہ داری ہے, اور ہم اس بھاری ذمہ داری کو ہمیں ادا کرنا چاہیے, اور شفاف طریقے سے, اور بلکہ اس سے زیادہ جو بات ہے وہ یہ دیکھیں کہ کون سے ایسے جج صاحب ہیں جو جوڈیشلی ایسے ہیں کہ جورسپروڈنس ہو, گڈ جوڈیشل مائنڈ جو ہیں ان کو ہمیں سامنے لے کے آنا چاہیے. اور پھر وہ ایک بات کرتے ہیں کہ جسٹس طارق مسعود جو ہے, سردار طارق مسعود, وہ ان سے ایگری کرتے ہیں, اور پھر اس کے بعد وہ ایک بات کرتے ہیں, وہ کہتے ہیں کہ جو قواعد کا معاملہ ہے یہ قواعد پہلے بنائے جانے چاہیے پہلے اجلاس, آئندہ کے اجلاس سے پہلے, تو لہٰذا اس وقت تک جو معاملہ ہے ڈیفر کر دیا جائے. تو جبکہ اختر حسین جو ہیں پاکستان بار کونسل کے ممبر, وہ بھی جو ہے ان تمام جو اپوائنٹمنٹس ہیں ان کو اپروو کرتے ہیں. اور جسٹس قاضی فائز جو ہیں, اس میں ایک بہت اور دلچسپ وہ ہے, جب میٹنگ شروع ہوتی ہے چیف جسٹس پاکستان جو ہیں وہ جسٹس قاضی فائز عیسیٰ سے کہتے ہیں کہ آپ بولیں, تو جسٹس قاضی فائز عیسیٰ جو ہیں وہ کہتے ہیں کہ میں جو ہے وہ سننا چاہتا ہوں, کیونکہ میں نے تو آپ کو کہا تھا کہ میٹنگ ایڈجرن کر دی جائے, اب میٹنگ ایڈجرن نہیں کی گئی ہے, تو میں یہ چاہتا ہوں کہ میں چیف جسٹس سمیت دیگر جج صاحبان جو ہیں فاضل ان کو سن لوں, اور ہو سکتا ہے کہ چیف جسٹس پاکستان کے گولڈن ورڈ سے میں پرسویڈ ہو جاؤں اور میں شاید ایگری کر لوں. لیکن تو اس پر چیف جسٹس کہتے ہیں کہ نہیں, جو آخر میں جو میٹنگ ہے وہ میں کنکلوڈ کروں گا, اور اس کے بعد جو ہے وہ اس کے اناؤنسمنٹ ہوگی. لیکن پھر اس کے بعد آپ یہ دیکھتے ہیں کہ جب جسٹس قاضی فائز عیسیٰ اپنی رائے دیتے ہیں, جیسے کہ ابھی آپ نے سنایا بھی ہے کہ وہ ان نامینیشنز کو مسترد کر دیتے ہیں, اور وہ ایمفیسائز کرتے ہیں کہ اس کے حوالے سے ہمیں کرنا چاہیے. تو جو ہے وہ اس میں اگر آپ پوری اوورال اس ویڈیو کو, آڈیو کو سنتے ہیں 3.25 گھنٹے کی جو کہ ہم نے سنی ہے, اس کے بعد جو نتیجہ اخذ ہوتا ہے, سپریم کورٹ کی پریس ریلیز کے اندر یہ کہا گیا ہے کہ ان 3 جج صاحبان نے ڈیفر کرنے کے لیے کہا, ان 3 جج صاحبان نے نہ ڈیفر کا لفظ استعمال کیا نہ ایڈجرنمنٹ کا لفظ استعمال کیا. ڈیفر کا لفظ جو ہے وہ اٹارنی جنرل نے استعمال کیا قواعد کے حوالے سے, اور وہ ایگری کرتے ہیں ڈس اپروو کرنے کے حوالے سے, جو میں سمجھ سکا ہوں جیسے سردار طارق مسعود کے موقف کو. تو اس طرح سے جو ریشو بنتی ہے اس ساری میٹنگ کے اندر وہ 4 اور 5 کی بنتی ہے. بہت شکریہ. حکیم صدیقی اس حوالے سے تفصیلات بتا رہے تھے.